आउ रहिब नाही रंग ढंग आउ रहिब नाही ए रंग ढंग आउ रहिब नाही रंग ढंग आउ रहिब नाही तिनी तेर एक दिशिब नाही तिनी तेरा एक दिशिब नाही किए कहले ना कोइली मालिका मालिकार नाम है कोइली मालिका लेखिले किए ठाकुरे अभिराम परमहंस ए सुधैया ने ठाकुरे अभिराम परमहंस करमला ठाकुर लिखिचंदी आकु कहले बाबू रे ए समय रे कहार रंग ढंग आउ रहिब नाही रंग ढंग आउ रहिब नाही ए रंग ढंग आउ रहिब नाही